जीअं त तिमुथियुस खे लिखियल पौलुस जे पहिरें पत्र जो मनन करे रहिया आहियूं। अॼु असां हुन जे 3 अध्याय जो 9 वचन पढ़ंदासीं। त अचो पढ़ूं तिमुथियुस जो पहिरियों ख़त 3 अध्याय ऐं 9 वचन। पर विश्वास जे भेद खे शुद्ध विवेक सां सुरक्षित रखनि। विश्वास जो भेद यानी मसीह जे ख़ुशख़बरीअ जो प्रकटीकरण। जॾहिं पौलुस हुन विश्वास जे बारे में चवे थो त उहो विश्वास जे कंहिं निराकार गुण जे बारे में कोन थो ॻाल्हाए, पर विश्वास जे सिद्धांत जे बारे में ॻाल्हाए थो। उहो हिन जे बारे में भेद हीअं चई ॻाल्हाए थो छो त इहे सिद्धांत झूने नियम में प्रकाशित कोन विया हुया, पर हाणे नए नियम में प्रकट कया विया आहिनि। असांखे प्रेरितनि जी किताब में ॿुधायो वियो आहे त पहिरियों जी कलीसिया प्रेरितनि जे सिद्धांतनि में हलंदी हुई। प्रेरितनि जो सिद्धांत पहिरें जी कलीसिया जो उहो विश्वास हुयो। उहो ही अॼु जी कलीसिया जो बि विश्वास हुजणु खपे ऐं कलीसिया खे जग जे साम्हूं बि हिन ई विश्वास जो प्रतिनिधित्व करणो आहे। हेड़ा घणा ई माण्हू आहिनि जेके सोचींदा आहिनि त उहो विश्वास पुरानो थी वियो आहे ऐं कुझु बदल आणणु घुर्जे। हिन ॻाल्हि ते हिकिड़ी पुस्तिका में हिकिड़ो लेख लिखियो वियो हुयो, जंहिंमें लिखण वारनि पंहिंजे हिसाब सां 7 घातक पापनि जी पर्ची ठाहे छपाई हुई। हुन जी नई पर्चीअ में स्वार्थ, असहनशीलता, उदासीनता, क्रूरता, हिंसा ऐं नाशकारी स्वभाव जहिड़ा पाप ॿुधायल हुया। हिन पर्चीअ में लालसा या हवस जहिड़े पाप जो नामो निशान कोन हुयो। हुननि पर्चीअ में लालसा या हवस इहो पाप न मिलाइण जी वजह इहा ॿुधाई त सिनेमा ऐं ॿियनि आम जायुनि वांगुरु हवस या लालसा रखण बि हिकिड़ी आम ॻाल्हि थी वई आहे। पेटूपन या वधीक खाइण इहो इन्हीअ करे कोन मिलायो वियो हुयो छो त उहो सैद्धांतिक ऐं आत्मिक समस्या न थी करे शारीरिक समस्या आहे, यानी कोलेस्ट्रॉल जी समस्या आहे। लोभ ऐं आलस खे भी झूना अखर घोषित कया विया हुया। हुन लेख में इहो भी लिखियल हुयो त समाज जे अलॻि अलॻि भागनि में अलॻि अलॻि ॻाल्हियुनि खे पाप सॾियो वेंदो आहे। मिसाल जे तौर ते जवान माण्हुनि जे अनुसार असंगति ऐं ढोंग पाप आहे, पर नाशकारी स्वभाव तेसि ताईं ठीकु आहे जेसि ताईं कोई प्रकृति जो नाश न करे। साॻे ई नमूने उमिरि में वॾा माण्हू आवाज़ या शोर, वार ऐं असभ्यता या असांस्कृतिक व्यवहार खे पाप सॾींदा आहिनि। कोई माण्हू इहा भी बहस कंदा आहिनि त पाप जी झूनी ऐं नई पर्ची साॻी ई आहे, छड़ो नाला नए तरीक़े में लिखिया विया आहिनि। मिसाल जे तौर ते नई पर्चीअ में लोभ जे बदिले में स्वार्थ इहो अखर वापरियो वियो आहे। हुन लेख में लिखियल हुयो त अगरि वर्तमान काल में नैतिकता जो प्रभाव ॾियारण लाइ पाप हिन अखर खे जारी रखणो आहे त झूने नालनि जे बदिले नए नालनि खे लिखण जी ज़रूरत आहे। अंत में हुननि लिखियो हुयो त पाप जी धारणा खे बचाइण हिकिड़ी सही या सुठी ॻाल्हि आहे। हां, मां भी हिन ॻाल्हि सां सहमत आहियां त पाप जी धारणा बचाइण लाइक़ु आहे, पर मां हिन ॻाल्हि ते भी डटियल रहंदुसि त पाप कहिड़े बि नमूने बदिलियो कोन्हे। जिन्हनि ॻाल्हियुनि खे बाइबल पाप चवे थो उहे अॼु भी पाप आहिनि। इंसानी प्रकृति अॼु भी इंसानी प्रकृति आहे। अगरि कलीसिया खे हिन पृथ्वीअ ते प्रभु यीशु मसीह जो प्रतिनिधित्व करणो आहे त बाइबल में लिखियल आत्मिक गुण अॼु भी अधिकारियुनि खे चुनण लाइ लागू आहिनि ऐं सही आहिनि। कलीसिया खे ऐं हुन जे अधिकारियुनि खे नए नियम जे सिद्धांत खे झले बीहणो आहे। हुननि खे हर हुन शइ खे पाप सॾणो आहे जंहिंखे परमेश्वर जो वचन पाप सॾे थो। शुद्ध विवेक सां
हुननि खे विश्वास खे शुद्ध विवेक सां छॾणो आहे ऐं पहिरें तिमुथियुस जे 4 अध्याय जे 2 वचन अनुसार जलियल लोहे सां पयल दाग जहिड़े विवेक सां विश्वास खे कोन झलणो आहे। 10 वचन खे हाणे असां पढ़ंदासीं। 3 अध्याय ऐं 10 वचन। ऐं इहे बि पहिरियों परखिया वञनि, पोइ अगरि निर्दोष निकिता त सेवक जो कमु करनि। हिकिड़े शख़्स खे कलीसिया में आए महीनो ई थिए ऐं हुन खे अधिकार जो पद ॾिनो वञे, हीअं कोन थियणु खपे। हुन शख़्स खे शास्त्र में ॿुधायल अनुसार पाण खे साबित करणु ज़रूरी आहे। हाणे पौलुस खे हिननि अधिकारियुनि या सेवकनि जी ज़ालुनि जे बारे में कुझु चवणो आहे। हुननि खे बि कंहिं हद ताईं पाण खे साबित करणो आहे, मापे ॾेखारणो आहे। हलो त 11 वचन में असां पढ़ूं त हो छा आहे। हिन ई तरीक़े सां मायुनि खे बि गंभीर हुजणु खपे। दोष लॻाइण वारियूं न हुजनि, पर सचेत ऐं सभु ॻाल्हियुनि में विश्वास योग्य हुजनि। गंभीर, हुननि खे गंभीर ऐं शांत ऐं थधो रहणु अचणु खपे। दोष लॻाइण वारियूं न, यानी हुननि खे गपशप करण वारियूं कोन हुजणु खपनि। सचेत वरी लिखियलु आहे त हुननि खे संतुलित मन जो हुजणु खपे। सभु ॻाल्हियुनि में विश्वास योग्य। हुननि मायुनि खे पंहिंजे मुड़ुसनि सां, मसीह पाण सां ऐं मसीह जे कम सां विश्वासु रहणु खपे। अॻिते वधंदे असां पहिरें तिमुथियुस जे 3 अध्याय जा 12 ऐं 13 वचन पढ़ंदासीं। त अचो पढ़ूं। सेवक हिक ई ज़ाल जा मुड़ुस हुजनि ऐं ॿारनि बचनि ऐं पंहिंजे घरनि जो सुठो प्रबंध करणु ॼाणींदा हुजनि, छो त जेके सेवक जो कमु सुठे नमूने करे सघंदा आहिनि उहे पंहिंजे लाइ सुठो पद ऐं हुन विश्वास में जेको मसीह ईशूअ ते आहे वॾो साहस प्राप्त कंदा आहिनि। सेवकनि या अधिकारियुनि खे उहे ई गुण हुजणु खपनि जेके कलीसिया जे वॾनि लाइ ॾिना विया हुया। हुननि खे भी साॻियूं ई व्यक्तिगत ऐं पारिवारिक ज़रूरतूं पूरियूं करणियूं आहिनि। सुठो पद यानी उहो डीकन जेको सेवकाई में सुठो आहे, हिकिड़ो भरोसेमंद माण्हू ॼाणियो वेंदो। साहस मतिलबु आत्मविश्वास ऐं निडरता जेके गवाही ॾियण लाइ मदद कंदा आहिनि। असांखे इहा ॻाल्हि हमेशह यादि रखणी आहे त डीकन जो पद ख़ासि करे हिकिड़ो आत्मिक पद आहे। हिकिड़े माण्हूअ खे डीकन जे पद खां पोइ कलीसिया जे वॾो थियण जो पद ॾिनो वियो हुयो। हुन माण्हूअ चयईं त उहो हेतिरो आत्मिक कोन्हे ऐं हुनखे बाइबल जी बि हेतिरी ॼाण कोन हुई। अगरि इहो माण्हू आत्मिक कोन हुयो त पोइ हुन लाइ डीकन जो बि पद सही कोन हुयो। हिन माण्हूअ खे डीकन हिन करे बनायो वियो हुयो छो त उहो हिकु कामयाबु व्यापारी हुयो। कलीसिया जो डीकन हुजे या कलीसिया जो वॾो, ॿिन्हिनि खे पद ॾियण खां पहिरियों या मसीह जी कलीसिया जो प्रतिनिधित्व करणु ॾियण खां पहिरियों इहो ॾिसणु ज़रूरी आहे त छा उहे आत्मिक ज़रूरतूं पूरियूं करे रहिया आहिनि। अॻिते वधंदे हलो त 14 वचन पढ़ूं। 3 अध्याय जो 14 वचन। मां तुंहिंजे वटि जल्दी अचण जी आशा रखण ते बि इहे ॻाल्हियूं तोखे इन करे लिखां थो। पौलुस मक़दुनिया में हुयो ऐं तिमुथियुस इफिसुस में। पौलुस जल्दी ई तिमुथियुस सां गॾिजण जी आशा रखी रहियो हुयो। अॻिते वधंदे असां 3 अध्याय जो 15 वचन पढ़ंदासीं। असां पढ़ी रहिया आहियूं पहिरें तिमुथियुस जो 3 अध्याय ऐं 15 वचन। त अगरि मुंहिंजे अचण में देरि थिए त तूं ॼाणे वठि त परमेश्वर जे घराने में जेका जीअंदे परमेश्वर जी कलीसिया आहे ऐं सच जो खंभो ऐं नीव आहे, हुते तोखे कीअं बर्ताव करणु खपे। इहो वचन पहिरें तिमुथियुस जो अहम वचन आहे, छो त इहो पूरो ख़त कलीसिया में व्यवस्था जे बारे में आहे। जॾहिं पौलुस तिमुथियुस खां परे आहे त उहो लिखे थो, मां तोखे इहो लिखियो आहे ताकी तूं इहो ॼाणे वठें त परमेश्वर जे घर में
तोखे कहिड़ो बर्ताव करणो आहे। जीअंदे परमेश्वर जी कलीसिया। पौलुस हुन कलीसिया सां ॻाल्हाए रहियो आहे जेकी असल में खरी कलीसिया आहे, सच जो खंबो ऐं नीव आहे। खंबो उहो आहे जेको झलींदो आहे या जेको बुनियादी आहे। पौलुस चवे थो त कलीसिया हिकिड़ो खंबो आहे, हिकिड़ो सहारो आहे जंहिं ते सच संभल आहे। अगरि कलीसिया जा अधिकारी सच जो प्रतिनिधित्व कोन था कनि त कलीसिया जी कोई बुनियाद ई कोन थींदी आहे, कोई सहारो ई कोन हूंदो आहे ऐं उहा परमेश्वर जे सच खे मथे कोन थी झले सघे। कुझु माण्हू सच जो प्रतिनिधित्व करण जो दावो कंदा आहिनि, पर हुननि जे जीअण जो तरीक़ो इहो साफ़ ॿुधाईंदो आहे त उहे असल में सच जा प्रतिनिधि कोन्हनि। हिकिड़ो माण्हू जेको हिकिड़ी कलीसिया में डीकन जे पद ते हुयो, हिकिड़ी ॾाढी वॾी बाइबल खणी घुमंदो हुयो। जॾहिं बि ॾिसो उहो हिकिड़े पासे बाइबल जे बोझ सां दॿियल हूंदो हुयो। पर इहो माण्हू अहिड़ो हुयो जंहिं ते तव्हां निर्भर कोन करे सघंदव। हुन जी ईमानदारीअ ते हर वक़्तु सवाल उथी बीहंदा हुया। जंहिं कलीसिया में उहो सेवकाई कंदो हुयो, हुन ते हुन हिकिड़ो वॾो धकु आंदो। हुन कलीसिया ते बदनामी आंदी। हिन वचन में पौलुस इन करे लिखी रहियो आहे ताकि उहो कलीसिया खे ॿुधाए सघे त हुन खे कहिड़ी हालति हलणी आहे जंहिंसां उहा परमेश्वर जी सच जो प्रतिनिधित्व करे सघे ऐं ॿाहिरि दुनिया में हुन जी घोषणा करे सघे। हाणे असां पढ़ंदासीं पहिरें थिमुथियुस जे ख़त जो 3 अध्याय ऐं 16 वचन। हिन में संदेह कोन्हे त भक्ति जो भेद गंभीर आहे, अर्थात उहो जेको शरीर में प्रगट थियो, आत्मा में धर्मी बीठो, स्वर्गदूतनि खे ॾिसण में आयो, अन्य जातियुनि में हुन जो प्रचार थियो, जगत में हुन ते विश्वास कयो वियो ऐं महिमा में मथे खयो वियो। हिन वचन में शायदि कलीसिया जो हिकिड़ो सभिनीनि खां पुरानो धार्मिक सिद्धांत शामिल आहे। कोई सोचींदा आहिनि त इहो वचन पहिरियों जी कलीसिया जो हिकिड़ो गीत हूंदो। बिना संदेह यानी क़बूल कंदे या स्पष्ट या खुले रूप सां। भक्ति जो भेद गंभीर आहे। भक्ति जो भेद इहो आहे त परमेश्वर यीशु मसीह जे व्यक्तित्व में हिन दुनिया में प्रवेश कयईं। हिन दुनिया में जंहिंमें असां रहंदा आहियूं, हुन पाप जी सज़ा चुकाई ऐं उहो माण्हुनि खे परमेश्वर जो भक्त थो बणाए। उहो जेको शरीर में प्रगट थियो, पक हिते पौलुस मसीह जे कुमारी द्वारा पैदा थियण जी सिख्या ॾेई रहियो आहे, पर उहो इहो बि ॿुधाए रहियो आहे त देह रूप में अचण खां पहिरियों बि मसीह जो अस्तित्व हुयो। उहो अस्तित्व आत्मिक हुयो। फिलिपियों जे 2 अध्याय जे 6 वचन में लिखियल आहे त मसीह परमेश्वर जो स्वरूप हुयो। इब्रानियों जे 1 अध्याय जो 3 वचन मसीह जे बारे में इहो ॿुधाए रहियो आहे, मसीह परमेश्वर जी महिमा जो प्रकाश ऐं हुन जे तत्व जी छाप आहे। यूहन्ना जे 4 अध्याय जे 24 वचन में प्रभु पाण चयईं, परमेश्वर आत्मा आहे। हाणे मसीह उहो परमेश्वर हूंदे जेको इंसानी अखियुनि सां नज़र कोन पियो अचे, पाण खे देह में प्रगट कयईं, जंहिंखे असां पंहिंजे अखियुनि सां ॾिसी पिया सघूं। हुन इंसान बणिजी करे इंसानी परिस्थितियुनि में प्रवेश कयईं ऐं हिननि इंसानी परिस्थितियुनि में हुन जे अहम आत्मिक व्यक्तित्व जा लक्षण या गुण ढकिजी विया। इहो ई ख़्यालु यूहन्ना पंहिंजी ख़ुशख़बरीअ में ॾिए थो। यूहन्ना जी किताब जे 1 अध्याय जे 14 वचन में यूहन्ना ॿुधायो आहे, ऐं वचन देहधारी थियो ऐं असांजे विच में ढेरो विधाई, यानी मसीह देह रूप में पैदा थी करे असांजे विच असां सां गॾु रहियो। जहिड़े नमूने रेगिस्तान जे मंदिर में परमेश्वर हूंदे बि अदृश्य हुयो, होरे ई नमूने जॾहिं यीशु मसीह देह रूप में असांजे विच पंहिंजो मंदिर बणाई, उहो ढकियल हुयो। हुन जो खरो व्यक्तित्व ढकियल हुयो। उहो माण्हुनि साम्हूं
ओड़े नमूने कोन आयो जहिड़े नमूने उहो असूलियत में हुयो। माण्हुनि इहो कोन पहचानियो त उहो केरु हुयो। उहो जेको आदिअ खां परमेश्वर हुयो, परमेश्वर सां गॾु हुयो ऐं जंहिं सभी शयूं ठाही, हिकिड़ो नंढड़ो बेबस ऐं लाचार ॿार बणिजी आयो। उहो हुन अदृश्य परमेश्वर जो स्वरूप हुयो ऐं हुन वटि स्वर्ग ऐं पृथ्वीअ मथां जो सॼो सामर्थ हुयो। पर हिते पृथ्वीअ ते हुन पाण मथां मानव रूप धारण कयो ऐं छो त माण्हुनि हुन खे ॼाणियो कोन, हुन सां अहिड़ो व्यवहार कयो वियो जेको हिकिड़े पाखंडीअ सां कयो वेंदो आहे, हिकिड़े अधिकार हड़पण वारे सां या ईश्वर जी निंदा करण वारे सां कयो वेंदो आहे। हुन सां नफ़रत कई वई, हुन ते अत्याचार कयो वियो ऐं हुन जो खून कयो वियो। परमेश्वर जेको दया धारण करे आयो, उहो ग़रीब हुयो, हुन खे मोह में विधो वियो, हुन जी परीक्षा वरिती वई ऐं हुन असूलियत में ॻोरा वाया। आत्मा में धर्मी बीठो। इहो सभु सहन करण खां पोइ बि उहो शरीर में न पर आत्मा में धर्मी बीठो। उहो धैर्य रूप में प्रकट थियो। ओड़े ई नमूने जॻह हुन खे ॾिठो, पर उहो हुन जे पुनर्जीवित थियण ते आत्मा में धर्मी बीहारियो वियो। वरी हेरा भी वक़्त हुया जॾहिं हुन जी महिमा हिते प्रकाशित थी, प्रकटीकरण थिया ऐं भाव ऐं गवाहियूं थियूं जेकियूं ॿुधाइनि पियूं त उहो खरे तौर ते केरु हुयो। हुन जे पैदा थियण वक़्तु स्वर्गदूत प्रकट थिया। हुन जे बपतिस्मे जे वक़्तु हुन जी महिमा ॾिसण में आई। हुन जे रूपंतर जे वक़्तु ते ऐं हुन जे गिरफ़्तारीअ जे वक़्त ते भी हुन जी महिमा प्रकट थी। मसीह खे क्रूस ते लटकाइण वक़्तु जेके भी घटनाऊं घटियूं, उहे ॾिसी मसीह ते हुन पहिरों ॾींदड़ सूबेदार चयईं, सच में इहो परमेश्वर जो पुटु हुयो। इहो असां मत्तीअ जे 27 अध्याय जे 56 वचन में पढ़ूं था। पर जॾहिं उहो मुर्दनि मां जी उथियो, असां हुन खे हाणे धर्मी बीठल पायूं था। उहो देह में या शरीर में प्रकट थियो, पर धर्मी आत्मा में बीहारियो वियो। पहिरें कोरिन्थियो जे 15 अध्याय जे 44 वचन में लिखियल आहे, स्वाभाविक दया बोई वेंदी आहे ऐं आत्मिक दया जी उथंदी आहे। जॾहिं मसीह मुर्दनि मां जी उथियो, हुन खां पोइ कंहिं बि दुश्मन हुन ते हथ विझण जी कोशिश कोन कई। हुन जो वरी कॾहिं भी निराधार कोन थींदो। पर छो त मसीह हिते हेठि अची वरी सां परमेश्वर जे सॼे हथ जे पासे मोटी वियो, असां धर्मी बीहारिया वञी सघूं था। हिते हेठि हुन खे असांजे पापनि जे करे क़ीमत भोगणी पई। हुन पापीअ वांगुरु असांजी जाइ खयईं ऐं हाणे उहो असांखे हुन जी मथां जी जाइ ॾेई करे असांखे धर्मी थो बीहारे। इहो केतिरो अद्भुत आहे। स्वर्गदूतनि खे ॾिसण में आयो। इहो वचन इहो कोन थो चवे त मसीह स्वर्गदूत ॾिठा, बल्कि इहो चवे थो त स्वर्गदूतनि मसीह खे ॾिठो। उहो वरी सां स्वर्ग में मोटी वियो ऐं हाणे स्वर्ग जा सभी निर्माण कयल बुद्धिमान हुन जी आराधना कंदा आहिनि, छो त मसीह इंसान लाइ छुटकारो उत्पादन कयो। हिते सभी इंसान अञा उहो प्राप्त कोन कयो आहे, पर अनंत काल लाइ सदाई हिकिड़ो ई गीत ॻायो वेंदो ऐं उहो आहे छुटकारे जो गीत। अन्य जातियुनि में हिन जो प्रचार थियो, यानी राष्ट्रनि में हुन जो प्रचार थियो ऐं अॼु बि थी रहियो आहे। जगत में हुन ते विश्वास कयो वियो। अॼु घणा ई प्रभु ईशूअ खे पंहिंजो उद्धारकर्ता स्वीकारे रहिया आहिनि ऐं महिमा में मथे खयो वियो। अॼु मसीह परमेश्वर जे सॼे हथ जे पासे वेठल आहे। हिन ई क्षण ते मुंहिंजा दोस्त मसीह हुते वेठल आहे। छा तव्हां अॼु हुन सां ॻाल्हायो आहे? छा तव्हां हुन खे इहो ॿुधायो आहे त तव्हां हुन ते प्रेम कंदा आहियो?
छा तव्हां हुन खे हुननि ॻाल्हियुनि लाइ शुक्र अदा कयो आहे जेकियूं हुन तव्हां लाइ कयूं आहिनि? सच में उहो केॾो अद्भुत आहे। उहो सचो परमेश्वर आहे। उहो अद्भुत परमेश्वर आहे। अचो त अगरि असां हुन खे पंहिंजे दिलनि में स्वीकारियो कोन्हे त अॼु पंहिंजो प्रभु बणाए छॾूं। पंहिंजा घुटना टिके हुन खे पंहिंजे दिल में आमंत्रण कयूं ऐं उन खे क़बूल कयूं त असां पापी आहियूं ऐं क़बूल कयूं त असांखे हुन जी ज़रूरत आहे। उहो ई को मध्यस्थ आहे। उहो ई प्रभु आहे जेको असांखे परमेश्वर साम्हूं सिद्ध थो बीहारे। अगरि तव्हां हीअं न कयो आहे त तव्हां अॼु करे सघो था। अॼु असां हिते ई बीह रहंदासीं। ॿिए प्रोग्राम में तव्हां सां वरी सां मिलंदासीं।